लीडर टीवी जे प्रोग्राम इंटरव्यू में आवां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख ऐं मूंसां गॾु आहिनि محترم मोहबुल्ला शाह साहिब। असांजे मोहबुल्ला शाह साहिब सां गुज़िरियल दफ़े हिकिड़ी कचहरी कई संदन घर ते, अॼु ॿीहर आया आहियूं। ऐं गुज़िरियल दफ़े असां मुख़्तलिफ़ साईं जेके पढ़ायूं कयूं आहिनि मुल्क जे अंदरि, मुल्क खां ॿाहिरि नौकरियूं कयूं अथसि, सिंध खां अंदरि सिंध खां ॿाहिरि। पोइ असां जिते ॻाल्हि छॾी हुई त जनाब मोहम्मद ख़ान जुड़े साहिब जी हुकूमत पूरी थी वई, जनरल मोहम्मद ज़ियाउल-हक़ हवाई हादसे में गुज़ारे विया। ऐं पोइ निगरान सरकार जेका आहे उहे पहिरियों दफ़ो 11 सालनि खां पोइ चूंडूं करायूं, जंहिंमें मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जेका आहे इस्लामी दुनिया जी पहिरीं वज़ीराइज़म, पाकिस्तान जी पहिरीं औरत वज़ीराइज़म, उहा जेका आहे उहा चूंडिजी आई। ऐं उन खां पोइ हिकिड़े ॾींहुं साईं मोहबुल्ला शाह साहिब खे न्यापो आयो, अचो त साईं सां ॻाल्हायूं था। साईं अस्सलाम वालेकुम। वॾी महिरबानी। गुज़िरियल दफ़े खां असां वरी शुरू था कयूं। हाणे साईं बेनज़ीर साहिब जी हुकूमत अची वई। बिस्मिल्लाह साईं। हा, हाणे मां हिते हुजां त मूंखे फ़ोन आयो जनरल नसीराल्ह बाबर, पहिरियों ॾींहुं हुजे ओथ टेकिंग खां पोइ जेको फस्ट डे हुजे ऑफिस जो। सो अजीब क़िस्म जो फ़ोन बि हुजे, गुफ़्तगू बि हुजे। सो मूंखां पुछे थो हाणे त भई तव्हांजो हे नालो आहे मोहिबुल्ला शाह? मूंखे नालो तव्हीं कमिश्नर बि रहिया आहियो सखर में? मुंहिंजो मां कमिश्नर बि रहियो आहियां सखर में। अच्छा पोइ ठीकु आहे। पोइ तव्हांखे प्राइम मिनिस्टर थी चए बेनज़ीर भुट्टो साहिबा त तव्हां सुभाणे अचो हुन सां मिलणु। इहे ॿ ॻाल्हियूं हुन चेक कयूं। नालो इहो आहे, तूं कमिश्नर रहियो आहे बाबा? मूं चयो मां रहियो आहे। अहिड़ी सुबुह जो वियुसि त उहो प्राइम मिनिस्टर जे सेक्रेटरीट जो माण्हू बीठो हो, प्रोटोकॉल ऑफिसर। सो वठी वियो, वियासीं पिंडी में। प्राइम मिनिस्टर जी ऑफिस उते हूंदी हुई, उन ज़माने में घर बि PM हाउस जो उते पिंडीअ में हूंदो हो। सो बाबर साहिब सां वञी वेठुसि, मिलियो। पोइ इंटरकॉम ते ॿुधायईं प्राइम मिनिस्टर खे त अची वियो आहे मोहिबुल्ला शाह। चई चङो भला हलिया अचो। वियासीं बाबर साहिब ऐं मां वियासीं बेनज़ीर साहिब सां मिलणु। सलाम दुआ, अस्सलाम वालेकुम। शी वॉज वेरी काइंड। सो छा हाणे ॻाल्हि कजे, इहो बि यादि हुउसि जंहिं नमूने सां चई शाह साहिब अंग्रेज़ी में ॿुधे पई, चई शाह साहिब यू बीन वेरी हेल्पफुल टू अस इन वेरी डिफिकल्ट टाइम्स। थैंक यू। ज़मीननि जो मामलो अपैरेंटली ख़ानदान वारनि ॿुधायो हूंदुसि। सो इन ई जे करे जेको मूंखे हितां घुरायो हुयो त का लिंक थी न, त सो मूंखे चई थैंक यू वेरी मच, यू हैव बीन वेरी हेल्पफुल इन वेरी डिफिकल्ट टाइम्स। महिरबानी। ऐं पुछियईं छा कयो आहे, छा पढ़ियो आहे, छा कयो आहे। सो मूं ॿुधायोमांसि मां हीअ कयो आहे, इहो MIT में हिकिड़ो दफ़ो वियुसि, MIT में ॿियो दफ़ो वियुसि। मां स्पेशलाइज़ेशन कई आहे डायरेक्ट फॉरेन इन्वेस्टमेंट। ऐं इन जे करे जो हिन मुल्क में अञा इन्वेस्टमेंट में न कंहिंखे ख़बर आहे, न त उनजी अहमियत केतिरी आहे। ऐं दुनिया में तफ़सील सां ॿुधायोमांसि। ऐं वाक़ई मूं चयो दुनिया में 70% ऑफ वेल्थ इज़ कंट्रोल्ड बाय प्राइवेट सेक्टर, ओनली 30% वेल्थ इज़ विद द गवर्नमेंट। कहिड़ियूं बि गवर्नमेंट्स हुजनि। मूं चयो हिते रुगो लोन वठंदा आहिनि उहे प्लानिंग कमीशन वारा। हू जेको इन्वेस्टमेंट आहे 70% दुनिया जी दौलत, उन जे लाइ न को इदारो आहे, न हिननि खे का ख़बर आहे सरकार में। हे बिल्कुलु ईअं। हाणे हूअ पढ़ियल ई ऑक्सफोर्ड मां, हार्वर्ड मां पढ़ियल आहे। शी कुड अंडरस्टैंड। शी सेड ओके, अच्छा त पोइ छा करणु घुरिजे? हू चए जी हुन लाइ वी शुड फर्स्ट मेक एन इंस्टीट्यूशन, इदारो ठाहियूं ऐं उहो प्लेटफॉर्म हुजे जिते इन्वेस्टमेंट खे कुझु अट्रैक्ट कजे ऐं ॿियो पॉलिसीज़ ठाहिजे। हिन वक़्तु काई पॉलिसी कोन्हे न, हे त रुगो कर्ज़ु वठण लाइ वेठा आहिनि माण्हू, ऐं उहो मुल्क लाइ ॾुखी ॻाल्हि आहे। शी सेड ओके। देन
You join us. We don't have anybody. अच्छा जंहिंखे फाइनेंस या इकनॉमिक्स जी ख़बर हुजे ऐं यू शुड जॉइन अस ऐं इन ते कमु कयो. हाउ टू मेक पाकिस्तान में इन्वेस्टमेंट कीअं आणिजे. मुंहिंजी महिरबानी. हाणे मां सुबुह जो आयो आहियां. इहे कपिड़ा जेको हिकिड़ो सूट पिया शाम जो 7 बजे में मुंहिंजी वापसि आहे. 1 या 2 ॾींहं ॾियो त मां कुझु सामान खणी अचां. पोइ बिस्मिल्लाह चई न न न न न न मां जा घणियूं शयूं पियूं आहिनि कराचीअ में. सो हाणे खां ई वठी यू आर ऑन द जॉब राइट नाउ. गो एंड फाइंड अ प्लेस. हुन कोई दफ़्तर में माण्हू कोन आहे न. 2 या 3 आहे. शुरू पियो थिए. सॼो प्राइम मिनिस्टर जी ऑफिस ख़ाली लॻी पई. उहो हिकिड़ो वॾो दफ़्तर हो बिल्कुलु सदस्य प्राइम मिनिस्टर जी ऑफिस जे मथां हिकिड़ो वॾो कमरो. चई नो बाद में हाणे नॉट गोइंग बैक टू कराची नाउ. व्हेन आई गो बैक टू कराची देन यू कैन गो विथ मी आफ्टरवर्ड्स. सो साईं उहो दफ़्तर सेटअप कयो. 1-2 माण्हू पंहिंजो PhD ॻोल्हियो. शाम जो आयुसि इस्लामाबाद. और सिंध हाउस में कमरो वरितो. और इहो कमीसूं सलवारूं शेविंग किट फलाण जेको सामान वठणु त भई हाणे जेकॾहिं हिते कुझु ॾींहं रहणो आहे त कुझु त सामान वठे. सो बिस्मिल्लाह करे पोइ 2 ॾींहं खां देन आई स्टार्टेड टू वर्क ऑन सेटिंग अप दी बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट इन पाकिस्तान. जेको पाण जेको चयूं हिते अच्छा जेका इहा ॻाल्हि ज़रूरी आहे देन यू स्टार्ट वर्क ऑन दैट. पोइ मां 1 या 2 दफ़ो विच में ब्रीफिंग ॾिनीमांनि प्राइम मिनिस्टर खे. हीअं बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट ठहंदो. ही पॉलिसीज़ जेके आहिनि ज़रूरी आहिनि ठाहिणु. त पोइ असांखे इहो इन्वेस्टमेंट ईंदी. पर पोइ असांखे वञिणो पवंदो ॿाहिरि. इन्वेस्टर असांजे घर कोन ईंदा. दुनिया जो जेको वी हैव टू गो एंड सीक इन्वेस्टमेंट. उते असांखे रोड शो करिणो पवंदो. इन्वेस्टमेंट कॉन्फ्रेंसिस करणी पवंदियूं ॿियनि मुल्कनि में. त हुननि खे ॿुधायूं त पाकिस्तान में सुठी पॉलिसीज़ आहिनि. इंस्पायर कयूं. ॻाल्हि कयो न. असां पंहिंजी दास्तान ॿुधाईंदासीं त पोइ हुननि खे शौक़ु बि ईंदो. असीं वेठा हूंदासीं हिते कंहिंसां ॻाल्हाईंदासीं कोन पंहिंजी ॻाल्हि कोन ॿुधाइबी त वाई वुड दे कम. सॼी दुनिया भरी पई आहे. पोइ ब्राज़ील हलिया वेंदा, मलेशिया हलिया वेंदा, इंडिया हलिया वेंदा. वाई वुड दे कम टू पाकिस्तान. सो 1 ॾींहुं ब्रीफिंग थी. पोइ वरी चईमहिल हाणे कैबिनेट मीटिंग जेका थींदी उन में यू कम एंड ब्रीफ द कैबिनेट. त असां पोइ फ़ैसिलो वठूं. डिसीशन कयूं. पोइ साईं ॿी जेका कैबिनेट मीटिंग थी पोइ मां इहो हिकिड़ो प्रपोज़ल पंहिंजो ठाहियो हो. त इहो प्रपोज़ल ठाहे ऐं पोइ कैबिनेट में समरी वई. पोइ हुते हीअ जेका मूं ॻाल्हि करणी हुई एक्सप्लेन करणी हुई त सही हीअ ज़रूरत आहे पाकिस्तान खे. वाई इन्वेस्टमेंट इज़ नीडेड. ऐं उन जे लाइ हीअं इदारो हुअणु घुरिजे जंहिंजे मार्फत या इन्वेस्टमेंट जो चैनल हुजे. ऐं हीअ पॉलिसीज़ हुअणु घुरिजनि. पोइ घणनि माण्हुनि सुवाल जवाब किन खे ख़बर कान हुई इन्वेस्टमेंट आहे छा, किन खे ख़बर हुई या न हुई. सुवाल जवाब थिया. नेक्स्ट कैबिनेट जेको हो उनखे अप्रूव कयो त हा बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट हिन मुल्क में ठहंदो. ऐं मूंखे हुनजो सरबराह कई. पाण थी चेयरमैन. आई वॉज द एडमिनिस्ट्रेटिव हेड ऑफ द बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट. सो पोइ वरी बिस्मिल्लाह करे असां दफ़्तर शुरू कयो बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट जो कमु. हाणे साईं हिन जी हेड ऑफिस ठाहियव? हा इस्लामाबाद में. उन में पोइ छा थियो त वरी हर सूबे में वरी हिकु ब्रांच ठाही चइनी सूबनि में. त भई हुननि खे बि पाण पंहिंजे तौर ते कोशिशि कनि ऐं इन्वेस्टमेंट लाइ प्रोजेक्ट बि ठाहिनि कोशिशि बि कनि. सॼो भाड़े न वेहनि त रुगो तव्हां ॿिया कनि या फेडरल गवर्नमेंट करे. हूअ बि सूबा बाख्तियार आहिनि. दे शुड डू देयर ओन वर्क. सो पोइ वरी मां इन ते कोशिशि कई त भई पाकिस्तान में उन वक़्तु इन्वेस्टमेंट वठण वारो को नाले वठण वारो कोन हो. न कंहिंखे ख़बर हुई. ऐं पॉलिसीज़ एॾियूं सख़्तु हुयूं अगेंस्ट इन्वेस्टमेंट. मसइलनि जेकॾहिं तव्हां कंपनी ठाही का ठीकु आहे ऐं फलाणो माण्हू आहे को ॿियो उहो तव्हांजी कंपनीअ में 1% इवन बाबूनी 1% शेयर तव्हांजी कंपनी में ख़रीद थो करणु चाहे त उन लाइ तव्हांखे
10 या 11 सरकारी दफ़्तरनि मां मंज़ूरी वठणी पवंदी। बाबा ईअं कीअं थींदो कमु? उहो इन्वेस्टमेंट करणु थो चाहे, हा तव्हांजी कंपनी में ही वॉन्ट्स टू परचेज 1% शेयर, 10% अञा वधीक, इवन 1% शेयर लाइ तव्हां ऐं हो वञी 8-10 सरकारी दफ़्तरनि खां इजाज़त वठो। मतिलबु हैंडीकैप्स, बैरियर्स एॾा हुजनि, ईअं त इन्वेस्टमेंट कोन थींदी न। सो इहे मूं पॉलिसीज़ ठाहियूं, हाउ टू लिबरलाइज़, जीअं हिकअप्स ख़तमु थियनि। हा हे उन कुल हिसाब उन ज़माने में जेको ठाहियो हो टोटल, एॾी ॾुखियाई हूंदी हुई जो इहो ॿुधायो न, मिसाल मामूली कम जे लाइ बि बिल्कुलु सही था त यानी 12 खां 15 ताईं मुख़्तलिफ़ डिपार्टमेंट्स खां नवाब जेको वठिणो पवंदो हो, जेकॾहिं 1% तां में इन्वेस्टमेंट करे हिकु डिपार्टमेंट लाइ 12 डिपार्टमेंट कतारणी पवंदी। ठीकु आहे साईं, 12 खां उहो उन जे करे पोइ आहिस्ते आहिस्ते उनखे डिमॉलिश कयो, समूरा मां नए सिर्फ़ु पॉलिसी ॾिनियूं ठाहियूं ऐं पाण मंज़ूरु कंदी वई प्राइम मिनिस्टर या कैबिनेट जे थ्रू या हले। रुगो असां 3 रखियोसीं बसि रिक्वायरमेंट्स, बाक़ी ॿियूं 10-12 जेकियूं ख़तमु थी वियूं ताकी आसानी थिए इन्वेस्टमेंट में लाइ। हाणे जॾहिं इन्वेस्टमेंट पॉलिसीज़ असां इहो आसानी कई त पोइ मूं छा कयो त भई हाणे इन्वेस्टमेंट असां ॿाहिरि वेंदासीं ॿियनि मुल्कनि में त सिर्फ़ु अंग्रेज़ी ज़ुबान न, ॿियनि ज़ुबाननि में बि असां पाकिस्तान जी इन्वेस्टमेंट पॉलिसीज़ कहिड़ियूं सुठियूं आहिनि, कहिड़ियूं चङियूं ॻाल्हियूं आहिनि, पाकिस्तान में कहिड़ा सुठा प्रोजेक्ट्स आहिनि, त मां डॉक्टर साहिबु मुल्क दुनिया जे 13 ज़ुबानुनि में इन्वेस्टमेंट पॉलिसीज़ ठाहियूं। वाह। शुरू में अंग्रेज़ी में ठाहे, पोइ ही जेके एम्बसीज़ हूंदियूं हुयूं इस्लामाबाद में न, फ्रांस जी एम्बसी, जर्मनी जी एम्बसी, उन्हनि जे इंटरप्रेटर, उन्हनि खे इटालियन खे, चाइनीज़ खे, रशियन खे, जैपनीज़ खे, हुननि खां मदद वरिती। बाबा मां अंग्रेज़ी में डॉक्यूमेंट मोकिलियां थो, इन्हनि जो तव्हां चाइनीज़ में, जैपनीज़ में, फ्रेंच में, स्पेनिश में, अरबीअ में कयो। 11 लैंग्वेजिस में वरी उहे ठाहे, उन जूं 1000 कापियूं ठाहे पाकिस्तान जूं एम्बसीज़ जेके टोक्यो में आहिनि, बीजिंग में आहिनि, पेरिस में आहिनि, जर्मनी में आहिनि, उन्हनि ॾे मोकिलियूं त हे इन मुल्क में जेके चैम्बर्स ऑफ कॉमर्स आहिनि, जेके वॾा बिज़नेस लीडर्स आहिनि, वॾियूं कंपनियूं आहिनि, हे उन्हनि खे मोकिलियूं त पाकिस्तान जो नालो अचे माण्हुनि जे ज़ुबान ते दुनिया में त हे मुल्क इन्वेस्टमेंट जे लाइक़ु आहे। ही पॉलिसीज़ आहिनि उन जूं जेके असां आसानी पैदा थियूं कनि टू अट्रैक्ट इन्वेस्टमेंट इन द कंट्री। असां लाइ ॾुखियाई कोन्हे, उहो बैरियर्स ख़तमु करे छॾिया अथऊं, हैंडीकैप्स जेके अॻियां ख़तमु करे छॾिया अथऊं, आसानी सां असां इन्वेस्टमेंट करे सघूं था। सो इहे पॉलिसीज़ ठाहियूं, बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट ठाहियो, जंहिंजो चेयरमैन पाण ई बोर्ड जो प्राइम मिनिस्टर ऐं मां एडमिनिस्ट्रेटिव हेड हुउसि। पोइ वरी असां सोचियोसीं त हाणे छा कजे, इहो त ग्राउंड वर्क थियो, हाणे असांखे वञणु घुरिजे इन्वेस्टर्स ॾे। हिकु त असां इन्वेस्टमेंट कॉन्फ्रेंसिस पाकिस्तान में कयूं, पर उन में के ईंदा के न बि ईंदा। पाकिस्तान थर्ड वर्ल्ड डेवलपिंग कंट्री, असां त इन शोबे में आहियूं ई कोन। तव्हां सोचो त डोर स्टेप्स ते वञी उते वञूं असां। वी शुड बी मोर प्रोएक्टिव, ईअं इंतज़ार में वेठा वञूं, अचो असां वटि कोई कोन ईंदो। लेट्स बी वेरी एक्टिव। त डॉक्टर साहिबु हाणे छाकाणि जो असां प्रिलिमिनरी कमु करे छॾियो होसीं, पॉलिसीज़ जेकियूं फेवरेबल टू इन्वेस्टमेंट उहे ठाहे छॾियूं, घणनि 13 ज़ुबाननि में उनजो तर्जुमो कराए डिस्ट्रीब्यूट करे छॾियूं त कुझु माण्हुनि खे ख़बर पई। पोइ डॉक्टर साहिबु मूं इहे कॉन्फ्रेंसिस जेके ऑर्गेनाइज़ करायूं ऐं उन्हनि घणनि में प्राइम मिनिस्टर साहिबा पाण हली। वाह वाह। ठीकु आहे साईं, उनजो बेतहाशा शौक़ु हो, पढ़ियल खे सभु ॻाल्हि आई, दिस इज़ द मेन थिंग। ॿियो नई ॻाल्हि आहे त उहा पाण बि चाहींदी हूंदी त उनखे पेट्रोनेज मिले। हा, सो साईं लंडन में कॉन्फ्रेंस कई, उनजा फ़ोटो वटि ॾींदो आहियां, उहे ॾेखारिजो उनखे। लंडन में कई, न्यूयॉर्क में इन्वेस्टमेंट कॉन्फ्रेंस कई वॾी, वाशिंगटन में कई, वरी होॾो फिरी अचो सिडनी ऑस्ट्रेलिया, उते कई, वरी टोक्यो में कई,
सियोल कोरिया उते कई, हांगकांग में कई, ऐं सिंगापुर में कई, कुआलालंपुर में कई, ऐं इन ॿिया मुल्क हाणे इन्हनि में घणनि में प्राइम मिनिस्टर पाण हली आहे। उहो मां तव्हांखे फ़ोटो ॾेखारींदुसि त ॾिसा माण्हू त ख़ुदि हुनजो केतिरे शौक़ु हो, ऐं उन जे वञण सां वरी फ़ाइदो कहिड़ो पियो पए। हाणे जेकॾहिं असांजी प्राइम मिनिस्टर पाकिस्तान में इन्वेस्टमेंट कॉन्फ्रेंस लंडन में थी थिए मसइला, त असीं इनवाइट पिया कयूं, मां पियो इन्विटेशन मोकिलियां ब्रिटिश प्राइम मिनिस्टर खे, काउंटर पार्ट, भई तव्हां काउंटर पार्ट आहे असांजी, महिरबानी करे अचो, लेवल थी वई, उहे बि ईंदा। असांजो प्राइम मिनिस्टर कॉन्फ्रेंस में आहे, बरतानिया जे प्राइम मिनिस्टर कॉन्फ्रेंस में आहे, त पोइ वरी बरतानिया जा जेके वॾा वॾा कंपनीज़ जा चेयरमैन आहिनि वरी उहे बि ईंदा ऑटोमेटिक। त पाकिस्तान जी इन्वेस्टमेंट जे माहौल खे कीअं बहितर कजे, वधाइजे कीअं। अहिड़ी तरह इहो जापान में थियो, टोकियो में थियो, इन में कोरिया में थियो, सिडनी में थियो, वाशिंगटन में थियो, त पाकिस्तान में अलाह जी महिरबानी सां एतिरे क़दुरु चाह पैदा थियो, छाकाणि जेका शइ करणी हुई उहा असां कई, ऐं माण्हुनि खे इतबार कोन्हे ईंदो त एतिरे क़दुरु पाकिस्तान अॻिते हो। इहे जेके इन्वेस्टमेंट पॉलिसीज़ मूं ठाहियूं न, असां खां इंडिया वारनि बि वरिती, इहो बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट तेसि ताईं कंहिं न ठाहियो साउथ एशिया में, ठीकु आहे। त बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट कीअं तव्हां ठाहियो, उन जो पावर फंक्शन्स कहिड़ा आहिनि, इन्वेस्टमेंट पॉलिसीज़ जेके आहिनि तव्हां जूं कीअं कीअं तव्हां इहे रिस्ट्रिक्शन्स जेके आहिनि इहे हटायूं। साईं इहो बोर्ड ठहण खां पोइ हा फ़ाइदो छा थियो? ॿुधायांव थो। हाणे असांखे इंडिया कापी सां खां घुराई, श्रीलंका घुराई, बांग्लादेश घुराई, टिनी मुल्कनि पाकिस्तान खे फॉलो कयो, ठीकु आहे। हाणे तव्हांजो सुवालु, फ़ाइदो केतिरो थियो? असांखे 2 साल थिया बोर्ड में, हलो 89 में बोर्ड ठहियो न पहिरियों, त उहो साल खनि लॻो मूंखे पॉलिसीज़ ठाहिणु, ज़ुबानुनि में करणु, ठीकु आहे। वरी हुकूमत डिसमिस थी वई, वरी 93 में वरी वापसि आयुसीं, वरी शुरू कयोसीं कमु जिते छॾियोसीं। अच्छा, त 2 सालनि खां पोइ जॾहिं 1996, ठीकु आहे, हाणे त पाकिस्तान जी प्लानिंग कमीशन जेका आहे उहा 1952 खां ठहियलु आहे, ठीकु आहे। त 1996 में मां कंपेयर कई डेटा, प्राइम मिनिस्टर वटि मीटिंग थी न, त हे 1952 खां प्लानिंग कमीशन हले थी, जेका वेंदी आहे एड टू पाकिस्तान कंसोर्शियम, उतां कर्ज़ु वठंदा आहिनि, ठीकु आहे। उहो खणी वेंदा आहिनि डॉक्यूमेंट्स, उतां कर्ज़ु मिलंदो आहे, पोइ वरी कुझु कर्ज़ु लाहींदा आहिनि। हाणे असां को कर्ज़ु कोन पिया खणूं, असां इन्वेस्टमेंट पिया खणूं। 1996 जी डेटा अञा बि रिकॉर्ड में पई आहे, $1.6 बिलियन आई फॉरेन इन्वेस्टमेंट ऐं 1.2 बिलियन हुजे लोन। असां 2 सालनि जे कम में पाकिस्तान जे अंदरि ज़्यादा पैसा आंदा एज़ वे ऑफ इन्वेस्टमेंट, बजाए उन इदारे जे जेको 1952 खां हले थो पियो, ऐं हू 44 सालनि खां पोइ हिकु 1.3 बिलियन आंदऊं साल में। असां पिया आणूं इन्वेस्टमेंट 1.6 बिलियन। स्टेट बैंक जूं इहा डेटा हुजे, माना वी वर ब्रिंग मोर मनी थ्रू इन्वेस्टमेंट देन दी प्लानिंग कमीशन वॉज ब्रिंगिंग थ्रू लोन। त इहा उन जे करे इहो जो ॾिसे बि पाण, ऐं ॿियो डिप्लोमेटिकली पाकिस्तान खे फ़ाइदो पियो पहुचे। असां हिकिड़ो बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट ऐं इन्वेस्टमेंट जे कॉन्फ्रेंस जे ज़रिए, इन्हनि जे ज़रिए हिकिड़ो अहिड़ो प्लेटफॉर्म ॾिनो जिते पाकिस्तान जो प्राइम मिनिस्टर या पाकिस्तान जी प्राइम मिनिस्टर हुजे, ॿियनि त कयो ई कोन, उन खां पोइ कई कोन कयो। बेनज़ीर साहिब जे छॾण खां पोइ मां जॾहिं बोर्ड मां बि छॾियो अथव, को प्राइम मिनिस्टर जेतिरे आया आहिनि कंहिं इहा हिमत कोन थींदी आहे या करेज त फॉरेन इन्वेस्टमेंट वञी करे कॉन्फ्रेंस कयूं, उते बीहणो थो पए, उते ॻाल्हाइणु थो पए, उते तक़रीर करणी थी पए, उते कन्विंस करिणो थो पए आर्ग्यूमेंट्स। हिकिड़े नंढड़े सुवाल जो जवाबु ॾियो। जॾहिं 90 में 6 अगस्त ते हुकूमत डिसमिस थी मोहतरमा जी,
त उन खां वठी वरी अक्टूबर 93 ताईं तव्हांजे इन्वेस्टमेंट बोर्ड जो कमु ख़तमु हो? उहो ख़तमु थी वियो बोर्ड जो। अच्छा, हलायो ई न? नवाज़ शरीफ़ जॾहिं आयो पहिरियों न 90 में, हा, त हीउ पाकिस्तान इहो वॾो मर्ज़ु आहे पाकिस्तान में। हा, पाकिस्तान जी सियासत हुकुमरानी जेका न, हीअ ॼण ज़ाती जागीर सां सम्झनि हर को। इहो मुल्क जी ॻाल्हि न आहे। हाणे इहो वॾो इदारो थियो न, हू आया छाकाणि जो हीउ बेनज़ीर साहिबा जी हुकूमत ठाहियो आहे बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट। हाणे असांजी हुकूमत डिसमिस ख़तमु कयो, बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट खे ख़तमु कयो, डिसमिस ख़तमु, कोई ज़रूरत कोन्हे, कोई अकुल या कंटिन्यूटी का हुजे न, मुल्क जो सोचो। हा, ऐं उहो ख़तमु थी वियो। वरी पोइ हिकु कुझु माण्हुनि सम्झायुसि, बाबा हे छा था कयो? उहो सरताज अज़ीज़ कुझु थोरो पढ़ियल लिखियल माण्हू उन ॻाल्हि कई, पर पोइ ठाहियो, पर जो लूडो लॻणो उन जे पावर्स ई कोन हुजनि। जीअं ॿिया महकमो हुजे न, त उन खे सबॉर्डिनेट एॾो करे रखियऊं त उहो कुझु करे न पियो सघे। वरी 93 खां पोइ वरी जॾहिं बेनज़ीर साहिब जी हुकूमत आई, वरी असां उन ओल्ड ओरिजिनल मॉडल खे वरी रिवाइव कयो। वरी उहे पंहिंजो इन्वेस्टमेंट कॉन्फ्रेंसिस जेके आहिनि न, असां शुरू कयूं। हाणे ॿियो मां ॿुधायो पियो न, ॿियो फ़ाइदो पाकिस्तान खे कहिड़ो पियो थिए। हाणे असां इन्वेस्टमेंट कॉन्फ्रेंस कई, मसला लंडन में कई, वाशिंगटन में कई, न्यूयॉर्क में कई, टोक्यो में कई, ॿियनि मुल्कनि में कई। छा आहे, असांजो प्राइम मिनिस्टर जो वञे थो त उन मुल्क जो प्रेसिडेंट या प्राइम मिनिस्टर उहे सभु त हिकिड़ो डिप्लोमेटिकली पर्सनल तालुकात वधनि था न, वॾा कोलेटरल फ़ाइदा, ठीकु आहे न। हूअं जो तव्हां 4 सालनि खां पोइ करे यूनाइटेड नेशंस में मिलो, हे तव्हांखे ॿियो फोरम थो पैदा थिए, ऐं हूअ तव्हांखे घुराए न। हा, अञा घुराए, ठीकु आहे न। हाणे हिते सो इन्वेस्टमेंट बि वधे पई, वॾी ॻाल्हि, ऐं प्राइम मिनिस्टर जो ॿियनि मुल्क जे सरबराहनि सां उहे तालुकात बि वधनि था। पाकिस्तान जे लाइ हिकिड़ो इंटरनेशनल फोरम पैदा थी वियो न, वेन्यू आहे न, ठीकु आहे। अच्छा, हाणे छा आहे, उन लाइ अफ़ाल बि खपे, कंप्यूटर्स बि खपे, महिनत बि। ईअं रुॻो घुमण त कोन्ह वेंदासीं न। हाणे उते छा थींदो कॉन्फ्रेंस में, ओपनिंग सेशन में प्राइम मिनिस्टर असांजे तक़रीर कई, जेको उन मुल्क जो जेको होस्ट मुल्क, उन जो प्राइम मिनिस्टर मसलन उन तक़रीर कई, ठीकु आहे जी। मां थैंक यू जा कलमा कयो, महिरबानी तव्हांजी सभु आयो। हाणे इहो फॉर्मल सेशन थियो ख़तमु, हाणे असांजो बिज़नेस सेशन शुरू थींदा, पोइ 2 ॾींहं हले कॉन्फ्रेंस या 3 ॾींहं हले कॉन्फ्रेंस, ठीकु। हाणे उते ही मूंखे ॻाल्हाइणो पियो पए 200-250 जेके इन्वेस्टर्स आहिनि न, डेलीगेट्स जेके आहिनि, कंपनी जा सीनियर एग्जीक्यूटिव्स, किथे को चेयरमैन आहे, के बैंकर्स आहिनि, के छा आहिनि, त आई हैव टू स्पीक एंड जस्टिफाई वाई इन्वेस्टमेंट इन पाकिस्तान इज़ एसेंशियल। ऐं पोइ वरी ॿिया लीग्स उहे वठी वेंदोसि मां, उहे बि ॻाल्हायूं। उते रुॻो गपशप लाइ त नथो वञे न माण्हू, सीरियस आहे न। ऐं उहो जेको ऑडियंस आहे उहे ॿार त कोन्हनि न, ॿियो तव्हांखे प्रूव बि करिणो, ॻाल्हाइणो न। सो ऐं सुवाल जवाब थींदा। ईअं असांजे चवण ते त न त इहे डेटा कीअं आहे या सही आहे न, हुननि खे पंहिंजी इंफॉर्मेशन हूंदी, त उहे यू हैव टू बी प्रोफेशनली ऑन टॉप। कॉम्पिटेंस में तव्हांखे टॉप ते हुअणु घुरिजे, तॾहिं तव्हां 200 अंग्रेज़ हुजनि, अमरीकी हुजनि, जर्मन्स हुजनि, जैपनीज़ हुजनि, कोरियन्स हुजनि, तव्हां हुननि सां ॿी स्टेज ते अकेला तव्हां तक़रीर कयो, तव्हां एक्सप्लेन कयो पाकिस्तान, उन जूं पॉलिसीज़, उन जा प्रोजेक्ट, ऐं तव्हां हुननि खे कन्विंस कयो। एतिरे क़दुरु जो हो पोइ वरी हिते डेलीगेशन मोकिलिनि, अचूं था, ओके हाणे अचूं था पाकिस्तान ॾिसणु, वाक़ई इहे ॻाल्हियूं आहिनि। दिस इज़ हाउ यू क्रिएट अ मोमेंटम। ऐं पोइ इहो जेको इन्वेस्टमेंट वधंदी वई न, त ॿुधायोमांव त जॾहिं कंपेयर कयोसीं, पोइ 54 साल खां जेका प्लानिंग कमीशन हुई, उन खां 2 सालनि में असां ज़्यादा इन्वेस्टमेंट आंदी पाकिस्तान में। त इहा ॻाल्हि मां हिकिड़ी साई थो वठां, हिकिड़ी साई खां अवल तव्हां खां आख़िरी सुवाल थो पुछां, त सिंधी हुजणु तव्हांजे लाइ रुकावट हो या इनकरेजमेंट हुई इन दौर में, इन पर्टिकुलर दौर में? ॿई ॻाल्हियूं। हिकिड़ो वॾो इन्वेस्टमेंट प्रोजेक्ट ईंदासीं जॾहिं, मां तव्हांखे ॿुधाईंदुसि। त ॿियो जेको वॾे में वॾो, हाणे ॻाल्हि इहा हले थी न, मां सवाल पुछो आहे तव्हांखां, उन जो जवाबु थो ॾियां। जॾहिं मां
इन्वेस्टमेंट में वॾो इन्वेस्टमेंट प्रोजेक्ट कयो त उन खे ख़तमु करण में सभ खां वॾो अंसर जेको एॾो मेरिट हो पाकिस्तान जे लाइ बेतहाशा ऐं सिंध जे लाइ बि वॾी ॻाल्हि हुई ऐं उन जहिड़ो प्रोजेक्ट पाकिस्तान में अञा ताईं कोन थियो आहे एॾो वॾो हो केटी बंदर उन खे ख़तमु करण में सभ खां वॾो अंसर रुगो तर्स हुयो। ओके नाज़रीन, असांजूं ॻाल्हियूं मोहतरम सैयद मोहबुल्ला शाह साहब जारी आहिनि ऐं हिकिड़ी नंढड़ी साई खां पोइ पाण वरी मिलूं था ऐं साईं सां ॻाल्हायूं था त आख़िर जेको कमु प्लैनिंग कमीशन 52 में ठही ऐं न करे सघी साईं 2-3 सालनि में करे ॾेखारियो, इहा जेका अहलियत आहे अॼु बि मौजूदु आहे या न, या हुन जे दौर में ॿियो छा थियो, उहो सभु असां वञींदासीं। असां सां गॾु रहिजो।